भैया हो धुरंधर भैया पूरा डर गइल बड़न। धुरंधर भैया का पूरा टीम लोग के हालत खराब बा। अब तू लोग सोचा तक बोलो कि हम ई का कहतनी कि धुरंधर भैया कैसे डरा गइलन, इतना मतलब इतना डरा गइल बड़न कि आज कुछ अनाउंस करे वाला बड़न। अब जानते रहो का गदर 2 के कहर तो खाली पाकिस्तान में देखे के मिलत रहा, लेकिन पहली बार हिंदुस्तान में हमरा धुरंधर भैया के दिल में गदर 2 के कहर जौन बा उ बैठ गइल बा। अब जानते लोग का है हमरा धुरंधर भैया के एगो नया फिल्म आवता संघर्ष 2 जौन की 25 अगस्त के रिलीज होके वाला रहला। अब भोजपुरी फिल्म में तो उतना दम होला ना कि कोनो सिनेमा घर गदर 2 जैसन OMG जैसन फिल्म और एगो रजनीकांत के फिल्म आइल बा उ सब फिल्म उतार के आज संघर्ष 2 के लगाओ कोनो सिनेमा घर। अब सिंगल सिनेमा तो कुछ बचल बा जौन की कुछ दिन में बंद हो जाए इनका लोग के जगह भोजपुरी के हाल भावे। अब कोनो मल्टीप्लेक्स वाला गदर 2 हटा के तू बताओ लो संघर्ष 2 लगाई, तू ही लो सोचलो। अब इहे डर हमरा धुरंधर भैया के अंदर मतलब कि सता रहल बा कि संघर्ष 2 के का होई, रिलीज से पहले होई हाल बा। संकट में हमार धुरंधर भैया फंस गइल बड़न। अब यही संकट के लेके हमारा धुरंधर भैया के बहुत ही शिक्षित मैनेजर साहब जी पोस्ट डाले रहन कि काल ओकर अपडेट आई। अब अपडेट यह हो सकता है कि जो संघर्ष 2 बनू ओकर रिलीज डेट चेंज करके आ दूसरा दिन रिलीज हो, यह अपडेट हो सकता। आज अपडेट आई देख लिया लो तू लो हमारा धुरंधर भैया की तरफ से अपडेट आवेला बा कि संघर्ष 2 के साथे का होई ओकरे बारे में हम बात करें, ठीक बा कि संघर्ष 2 के साथे का होई। ये होई संघर्ष 2 के डेट जौन बा ओकरा के तनिया सा बढ़ा दियल जाई कि हे दिन के रिलीज होई। कैसे कि भैया गदर 2 का कहर जो है ना पूरा एकदम माने पाकिस्तान के साथ साथ ये हमारा धुरंधर भैया के दिल में आ गइल बा कि भैया गदर 2 के हटा के अगर केहू मतलब अगर केहू जइबो करी तो धुरंधर भैया के ना चलिए। ये फैक्ट बात बा कि हाँ मतलब मान लीजिए कि उतना बड़ा बॉलीवुड का फिल्म है, साउथ का फिल्म है, उसके बाद से धुरंधर भैया का भी फैन फॉलोइंग कम नहीं है। धुरंधर भैया का फिल्म चल जाएगा लेकिन वो हिसाब से जो है ना वो नहीं चलेगा। आ संघर्ष 2 भैया मेहनत कैले बड़ा अच्छा फिल्म बनेले बड़ा, बहुत अच्छा फिल्म बा। हमू मतलब कि तनिया सा ट्रेलर देख के पता चल गई बा कि भोजपुरी में जौन बा पवन सिंह के एगो हर गंगे आ एगो ई वाला फिल्म मतलब कि अच्छा फिल्म बा। तो धुरंधर भैया के हमू कहम कि धुरंधर भैया तू ठीक डिसीजन लेबा। अगर डिसीजन ई लेता रह कि जौन फिल्म बा ओकरा के मतलब कि तनिया सा डिले करके कुछ दिन बाद जौन बा वो रिलीज कर जा तो ये बहुत अच्छा डिसीजन रही तोहरो खातिर आ फैंस जे तार बा उनको खातिर तारा फिल्मों खातिर जे प्रोड्यूसर पैसा लगेले बा उनको खातिर केहू फिल्म बनावे खातिर बहुत मेहनत करला, बहुत ज़्यादा पैसा उसमें खर्चा होला, बहुत ज़्यादा लोग के टाइम खर्चा होला। तो मेहनत खातिर हम कुछ अथी ना कर बस भैया तरह से मजाक वजाक चलत रहेला तो ओकरे बाद के बुरा ना लेवे के चाहिए, ठीक बा। बाकी जौन बा धुरंधर भैया का फिल्म जब आओ जम के प्रमोशन हो जम के चलो जाए देखे, ठीक बा। बाकी जौन बा तू लोग अपन अपन राय दिया लो कि धुरंधर भैया के दिल में जौन बा डर तो बैठिए गइल बा कि संघर्ष 2 के होई का, ठीक बा। संघर्ष 2 के जौन हाल में मतलब जौन हिसाब से गदर 2 OMG एगो रजनीकांत के और फिल्म आइल बा उ सब चलता। तो मतलब सिनेमा भी वैसे भी कम घर बा तो भैया के डिले कर ही देवे के चाहिए, सबसे अच्छा रही, ठीक बा। बाकी अपन अपन राय दिया लो कमेंट बॉक्स में, वीडियो को लाइक करिए लो, शेयर करिए लो, कमेंट करिए लो वीडियो में। हम मिलते हैं अगला वीडियो में।